नाज़रीन नवाखे आम ख़बर ॾिनी त पीटीआई अॻवान फ़रक हबीब पारां फवाद चौधरी खे इस्लामाबाद खणी वेंदड़ गाॾी खे लाहौर टोल प्लाज़ा वटि रोकण जी कोशिश कई वई आहे। बिल्कुल नासिर नवाखे अपडेट कयूं पिया। फ़रक हबीब कारकुननि सां गॾिजी गाॾीअ खे रोकण जी कोशिश कई, पुलिस कारकुननि खे पोइ ते धिके छॾियो आहे। ख़बर अवांखे ॾियूं पिया पीटीआई अॻवान फ़रक हबीब पारां फवाद चौधरी खे इस्लामाबाद खणी वेंदड़ गाॾीअ खे लाहौर टोल प्लाज़ा वटि रोकण जी कोशिश कई वई। अवांखे अपडेट कयूं त फ़रक हबीब कारकुननि सां गॾिजी गाॾी खे रोकण जी कोशिश कई, पुलिस कारकुननि खे पोइ ते धिके छॾियो आहे। अवांखे अहम ख़बर ॾियूं त पीटीआई अॻवान फ़रक हबीब पारां फवाद चौधरी खे इस्लामाबाद खणी वेंदड़ गाॾी खे लाहौर टोल प्लाज़ा वटि रोकण जी कोशिश कई वई आहे। ख़बर अवांखे ॾियूं पिया पीटीआई अख़बार फ़रक हबीब पारां फवाद चौधरी खे इस्लामाबाद खणी वेंदड़ गाॾीअ खे लाहौर टोल प्लाज़ा वटि रोकण जी कोशिश कई वई। तफ़सील मालूम कंदासीं। लाइन ते मौजूद आहे केटी न्यूज़ रिपोर्टर गुलाम रसूल कुंभर। जी गुलाम रसूल, कहिड़ा तफ़सील आहिनि? जी पीटीआई जे गिरफ़्तार थियल अॻवान फवाद चौधरी खे खणी ईंदड़ जेका पुलिस आहे उनखे इस्लामाबाद टोल प्लाज़ा ॾांहुं ईंदड़ जेको रस्तो आहे उते फ़रक हबीब पीटीआई जे अहम अॻवान तरफ़ां गाॾी खे रोकण जी कोशिश कई वई आहे। उन दौरान पुलिस ऐं कारकुननि विच में चकरियूं थियूं आहिनि ऐं पुलिस जेके पीटीआई जा कारकुन आहिनि उन्हनि खे हिन वक़्तु धिके छॾियो आहे। इन सिलसिले में फ़रक हबीब हिकु बयान बि जारी कयो आहे जंहिंमें संदसि इहो चवणु आहे त लाहौर हाई कोर्ट जे वाज़े हुकुमनि खे नज़रअंदाज़ करे फवाद चौधरी के इस्लामाबाद वठी वञी रहिया हुआ। कालू शाह काका ते रोके पुलिस खे मयार ॾिनी ऐं साॻे वक़्तु संदसि चवणो त अदालती जेके हुकुम आहिनि उहे नज़रअंदाज़ कया विया आहिनि। असां ते फायरिंग बि कई वई आहे, इहो चवणु आहे फ़रक हबीब जो। अहिड़ी रीति फ़रक हबीब तरफ़ां फवाद चौधरी खे खणी वेंदड़ गाॾी खे रोकण जी कोशिश कई वई। उन दौरान पुलिस खेनि रोके वरितो आहे। जी अच्छा गुलाम रसूल, इहो ॿुधाइजो त फवाद चौधरी खे इस्लामाबाद मुंतक़िल कयो वियो आहे या के ॿिए हंधि मुंतक़िल कयो वियो आहे, का ख़बर पइजी सघी आहे? जी बिल्कुलु हेसि ताईं जा जेके इम्कान आहिनि जंहिं हवाले सां ॿुधायो पियो वञे त फवाद चौधरी जी गाॾी जेका आहे उहा लाहौर मां ॿाहिरि निकिती आहे। कालू शाह काका वटि हुनखे रोकण जी कोशिश कई वई आहे। इस्लामाबाद पुलिस खेसि कस्टडी में वरितो आहे त इस्लामाबाद पुलिस खेसि इस्लामाबाद आणे रही आहे। उन दौरान ही वाक़ियो जेको आहे उहो पेश आयो आहे। घणो इम्कान आहे त फवाद चौधरी खे इस्लामाबाद आंदो वेंदो। कुझु देरि पहिरीं बि इस्लामाबाद पुलिस तरफ़ां हिकिड़ी पधिराई जारी कई वई जंहिंमें चयो वियो त फवाद चौधरी खे इस्लामाबाद मुंतक़िल कयो वेंदो। त हिन वक़्तु उहो फोर्स जेका आहे उहा फवाद चौधरी सां गॾु आहे। फवाद चौधरी खे खणी करे इस्लामाबाद तरफ़ रवाना आहे। जी